और बरचका विशेष करके जोहार। ये रामपुर पाठशाला एम्है जे चलरई मला दा, बहुत पहले चलबालदम, लेकिन मझी नू कभी कभी बंद मनी की चा फिर शुरू नंजका, अक्कुन फिर से शुरू रई और कंटिन्यू चलते रई। लगभग कोहा बैठका के रहना, 1995 के आसपास की एम्है रामपुर पाठशाला की शुरुआत मंजका था। हाँ, 95 आसपास की माने एम्है ती आगे बैठका रहचा स्टूडेंट, लेकिन लगभग अक्कुन ती हमरा रहचकम। ई कला बैठका मालचा तो उनका ढेरका गने किस्ते नाम कर लेना वाला कि एड़पा कम से कम जब जे बहुत गड्डी रे जब बरचकम एड़पा कम से कम। फिर एन्ने कुछ प्रोसेस बरचा, धमकुड़िया की तो फिर से बंचा, आदिन में कुछ चल रहा था। और होरमा की सहयोग रई, मझी मझी बीच बीच में मार्गदर्शन बाहर नन्ते नन्नर, एकासे नन्नर, एकासे मला। एन्ने मार्गदर्शन नन्ते रई तो वही सब टीम कार्यक्रम और सामाजिक कार्य में भी पीछे उनका जब भी मनी तो हम समाज के पीछे जरूर कादम और सामाजिक काम में बढ़ चढ़ के भाग। तो प्रकाशित की बहुत लो बना, वीडियो बना। आगे चेयर और लगा। बना। हमारे यूट्यूब चैनल, यूट्यूब के माध्यम से हमारे चितरंजन भाई से समाज की ओर नजर ना रखा था, तो औंगे निभाई जे रीत निभाई करमा की अवसर नू, तो औंगे कौन कुछ और भी बातन उइया उतर नहीं करवा दूँ, आज के समय चित्रो, तो ये बबलू जी भी कुछ बात उइया चाहते हैं, एकासे प्रोग्राम सजवाना रई, एकासे कि समय एत्ती भी नमा गे छुट्टी भी नन्ना रई, तो निम्है जे सोच रई, अदी के तहत निमा गे मौका चिअदम कि नीम एका लेखे इन्ना प्रोग्राम सजवाचका ता। अदर इन्ना बहुत अच्छा इन्ना सजवा कोई का तर इदी के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो निम्है ऊपर निम्है जिम्मेवारी रई कि इन्ना ता प्रोग्राम जल्दी समापन ननो। तो निम्है एन्देर उद्देश्य रई अदिन नीम बातन उद्देश्य। होरमारिन जय धरम। इन्ना रात्रि पाठशाला के माध्यम थ्रू चितरंजन दास गने भेंट मंजा और एमा गे सोच मंजा कि एम्है रात्रि पाठशाला ता ख़द्दर हूँ चितरंजन दासिन एरा गे बहुत उत्सुक मना लगियर। से ले एन बाचकन कि दा तब उनला के उन में पहुँचो कि आज के मन के विचार नू एन्दरा रई, तंग्है जियन ता कत्था एकासे रई अदिन तेंगो बाकी मिक्कम और